जय जोहार, जय छत्तीसगढ़। आवा बतावत हन, रायगढ़ जिला के कोड़ातराई सरकारी स्कूल कक्षा 12वीं में अध्ययनरत छात्रा कृतिका यादव के, जे हर छत्तीसगढ़ प्रदेश में कक्षा 12वीं में छठवां स्थान 96 प्रतिशत अंक अर्जित करे हावे और समूचे क्षेत्र, जिला, स्कूल, माँ बाप, गुरुजन के साथ साथ होनहार बेटी के रूप में नाम ला रोशन करे हावे। कृतिका यादव सियाराम यादव भानुकला यादव के गरीब परिवार के सुपुत्री हावय, जहां माँ बाप दैनिक मजदूरी कर शुरुआत ले सरकारी स्कूल में पढ़ाई लिखाई ल कराइन हावय, जहां कक्षा पहली से 12वीं तक गरीब पारिवारिक स्थिति में बिगर कोचिंग ट्यूशन के पढ़ाई लिखाई जारी रहिस हे, लेकिन कृतिका यादव ला कभू पता घलव न रहिस कि शिक्षा क्षेत्र के अविरल धार में पायदान में अपन मुकाम हासिल कर पाही। 7 मई के कक्षा 12वीं के रिजल्ट परिणाम आए ले कृतिका यादव के घर में मीडिया जगत के आना अउ बधाई के रेला देख करके कृतिका यादव के खुशी के आंसू के धार हर थिरकत घलव न रहिस, जेकर उमंग खातिर में स्कूल के सबो शिक्षक शिक्षिका, प्राचार्य मोहन गुप्ता, शाला विकास समिति के सेतराम साव, विजय शंकर चौधरी, राजा सिंह ठाकुर, सुखलाल पटेल, पहल समिति के सदस्यगण अउ जनपद सदस्य गोपी चौधरी, जनप्रतिनिधि मन के घलव कृतिका घर के आना जाना होइस हे, जहां कृतिका यादव के उज्जवल भविष्य के शुभकामना और बधाई ला घलव दे हवंय। प्रदेश में आप छठवें स्थान में अपना जगह बनाए हैं, तो क्या लग रहा है कि आप इतना बड़ा तालीम मुकाम हासिल करके क्या महसूस हो रहा है, थोड़ा बताओ। मुझे बहुत बहुत खुशी हो रही है। हाँ। और मैंने पूरे साल भर मेहनत की थी। हाँ। रोजाना 7 से 8 घंटा पढ़ाई करती थी। हाँ, हाँ। और मैंने कोई भी ट्यूशन कोचिंग ज्वाइन नहीं की थी। अपने सेल्फ स्टडी से ही पढ़ी। हाँ, तो आप प्रदेश में आप छठवें स्थान में आए हो, तो आपका कोई एक शौक होगा, उद्देश्य होगा कि आप कौन सा विषय लेकर के आप माने टॉपर की हो, बताओ एक बार। मैं कॉमर्स सब्जेक्ट लेकर पढ़ाई की हूँ और सीए की पढ़ाई करना चाहूँ। तो इसका श्रेय आप किसको देना चाहते हो पढ़ाई का? मैं अपने मम्मी पापा, पूरे परिवार को और अपने टीचर्स को। ठीक, धन्यवाद।